तमाशा का हो और देर होने बात के समय और समाज के अनुसार हमारे हिसाब से ऐसा गीत बजे कि सारा लोगन के देह में एकदम फुर्ती आ जाए। लड़का से लेके जवान से लेके बुढ़ऊ दादा लो जुटल बनी कड़कड़ा के तीनों फेस में लाइन आ जाए। अरे वाह बारी बाबू मरिया पिया ले जा जनी गवना बारी बाबू मरिया पिया ले जा जनी गवना ले जा जनी गवना ले जा जनी गवना ले जा जनी गवना खेले खाया वाली घुमा के बता बारी बाबू मरिया पिया ले जा जनी गवना DJ अवधेश बाबू। बाबा बाबा वही समय में मास्टर www.djavdeshbabu